छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह विधानसभा के अवइया शीतकालीन सत्र के बारे में आज एक पत्रकार वार्ता में जानकारी दीन। डॉक्टर रमन सिंह ह बताइन कि 16 से 20 दिसंबर तक शीतकालीन सत्र के बैठक आहूत करे गे हे, जेमा चार बैठक प्रस्तावित हे। एकर शुरुआत सोमवार 16 दिसंबर से होही। संगे संग पहिली दिन के कार्यवाही में राज्यसभा के पूर्व सांसद श्री गोपाल व्यास के निधन के स्थिति में उनला श्रद्धांजलि दे जाही। वहीं अविभाजित मध्य प्रदेश विधानसभा के पूर्व सदस्य नंदाराम सूरी के निधन के ऊपर भी उनला श्रद्धांजलि दे जाही। वहीं 16 दिसंबर के अवइया वर्ष के द्वितीय अनुपूरक बजट भी यहाँ प्रस्तुत करे के संभावना हे, जेखर बर चर्चा और पारित करे के दिन के सेती 17 दिसंबर ला निश्चित करे गे हे। आय व्यय के दूसर मांग संबंधी विनियोग विधेयक पर चर्चा बर भी 17 दिसंबर के तारीख निश्चित करे गे हे। एखर अलावा विधानसभा के वेतन, सदस्य पेंशन, बेरोजगारी संबंधी विधेयक, भू राजस्व संहिता के विधेयक, नगर पालिका अधिनियम के बारे में जानकारी और नगर पालिका अधिनियम के 1961 के हवाला देते हुए भी चर्चा के अलग-अलग दिन निश्चित करे गे हे। आज द्वितीय दिवस के प्रथम दिवस, शनिवार, 14 दिसंबर 2024, ट्रेजेडी एजेंसी का लोगो का विमोचन आज किया गया। 14 दिसंबर 2024 को रजत जयंती वर्ष पे केंद्रित 2 मिनट का वीडियो का विमोचन आज हुआ। इसके साथ ही साथ पहले दिन जब 16 तारीख विधानसभा की सत्र की प्रथम दिवस सोमवार होगा, तो माननीय सदस्यों का स्वागत नर्तक दलों के माध्यम से विधानसभा के प्रवेश में किया जाएगा। विधानसभा के स्थित नवीन पुस्तकालय भवन में छत्तीसगढ़ विधानसभा के 25 वर्ष के दौरान किए गए छायाचित्रों की प्रदर्शनी और नया रायपुर अटल नगर में निर्माण की नवीन विधानसभा भवन की मॉडल की प्रदर्शनी, ये स्थायी रूप से वहाँ पे रखा जाएगा साल भर। 25 दिसंबर 2024 को षष्ठम विधानसभा के माननीय सदस्यों पर केंद्रित पुस्तक सदस्य परिचय, षष्ठम विधानसभा, पंचम विधानसभा की अवधि में सभा द्वारा संपादित कार्यों की संबंधित एक पुस्तिका, प्रखंड से विखंड और विधानसभा पक्ष की एक परिचय पुस्तिका का विमोचन किया जाएगा। रमन सिंह ह बताइन कि ये 4 दिन के बैठक में 814 सूचना प्राप्त होए हे। एमे से तारांकित प्रश्न 420 और अतारांकित प्रश्न 394 हवे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।